और इसके तुरंत बाद भजन मंडली कालामाटी तैयार रहेंगे। और सभी भजन मंडलियों से आग्रह होगा कि उसकी भजन करेंगे। हेलो। डोंगरी से आवाज। आयो मन से, मन भी आ जावे, संगे संगे भजन करबई। और हमरे का लोधा से आवाज, आयो मन, ओ मन भी आ जावे, संगे संगे सबको भजन करबई। और हमार सब कोई संगे संगे और हमरे का खूँटी से आवाज आयो बाबा मन, ओमन भी आ जावे, संगे से फिर से भजन करब हमरे। इसिन जो तुमका हाथों रे पेशवा झंडा गाड़ी सा सरना प्रार्थना सभा और नेता रे जो बाला तान जोड़ी जोखा भाई तान और ने टोंका हाथों रे पहान पेंधारा पटवार और मंच संचालक और मंच रे बुजुर्गन को, बुद्धिजीवी को, धर्म अगुवा को, सामाजिक कार्यकर्ता को और संगी नाई ते हाथ को लाते बुजुर्गन धर्म एंगा अत्तु आका मिसी जो हुक मारन हो होता और खुद सबके जमे जमे जोहार, जय शिव बोंगा, जय धर्मेश, जय चाला आयो। इसिन ने हाथों रे, इसिन जोड़ा तो की बाइका, इनको के, समय रे, और अधिक से अधिक जनसंख्या होबा का ये कार्यक्रम और अधिक से अधिक जोड़ा जखी नेता रे भाई होबा का। अब खूँटी पार पे एक मजा लेता भजन गान है और भजन वचन मनवा